आज आए बीच हमारे। कौन आए हैं हमारे बीच में? आज आए, ओ आज आए, अरे आज आए बीच हमारे, सबकी आंखों के तारे, सबकी आंखों के तारे। आज आए, ओ आज आए बीच हमारे, सबकी आंखों के तारे, ओ सबकी आंखों के तारे। टेकचंद शर्मा जी, ये दुनिया में सरनाम है, तन मन धन से सबके करते काम है। जनता की, कोई जनता की सेवा करते सुबह शाम है। जनता की सेवा करते सुबह शाम है। ओ जनता की सेवा करते सुबह शाम है। आज खुल के, ओ आज खुल के रे भाग हमारे, सबकी आंखों के तारे, सबकी आंखों के तारे। आज आए रे, आज आए बीच हमारे, सबकी आंखों के तारे, सबकी आंखों के तारे। और के, क्या बात है? बच्चे बैठ जाएं। आदरणीय श्याम पटवारी जी हीरापुर से इस स्वागत गीत पे खुश होकर के 101 रुपए देते हैं। बार बार धन्यवाद करते हैं। एक बार जोरदार ताली हो जानी चाहिए। और हमारे मंत्री जी के स्वागत गीत पे खुश होकर के आदरणीय योगेश सरपंच जी नरियाला से, आदरणीय योगेश सरपंच जी नरियाला से 500 रुपए देते हैं। बार बार धन्यवाद करते हैं। और 500 रुपए आदरणीय महेंद्र अग्रवाल जी सरपंच फतेहपुर बिल्लोद से, वो भी 500 रुपए देते हैं। बार बार धन्यवाद करते हैं। के बताया भला? जात और जात पात को बिल्कुल भी ना माने, सारी जनता इन्हें अपना मसीहा जाने। भले और बुरे को ये पहचाने, भले और बुरे को ये पहचाने, ओ भले और बुरे को ये पहचाने। धन हो गए, ओ धन हो गए रे भाग हमारे, सबकी आंखों के तारे, सबकी आंखों के तारे। और हेलो, हेलो। 36 बिरादरी को साथ में लेकर के चलने वाले, इस क्षेत्र के मसीहा, गरीबों की पुकार सुनने वाले, सभी वर्गों को चाहने वाले, ईमानदार, जुझारू, कर्मठ नेता आदरणीय श्री पंडित टेकचंद शर्मा जी, वो भी इस स्वागत गीत पे खुश होकर के 2100 रुपए देते हैं। बार बार धन्यवाद करते हैं, जोरदार ताली हो जानी चाहिए। और 101 रुपए आदरणीय तुहीराम जी, ब्लॉक समिति मेंबर, वो भी 101 रुपए इस स्वागत गीत पे देते हैं। बार बार धन्यवाद करते हैं। अख्तर सरपंच जी अटेरना से, वो भी 1100 रुपए देते हैं। बार बार धन्यवाद करते हैं। के बता भला? पढ़े लिखे, पढ़े लिखे और पढ़े लिखे, कर्मठ और दयावान है। अपना सबको, अपना सबको समझे ये वो इंसान है। पंडित जी की, अरे पंडित जी की भाई सुनो बड़ी ऊंची शान है। पंडित जी की भाई सुनो बड़ी ऊंची शान है। ओ पंडित जी की भाई सुनो बड़ी ऊंची शान है। सबके हैं, ओ सबके हैं ये राज दुलारे, सबकी आंखों के तारे, सबकी आंखों आंखों के तारे। और आज आए, आज आए बीच हमारे, सबकी आंखों के तारे, सबकी आंखों के तारे। और के? जो इन्होंने ठान लिया, जो इन्होंने बोल दिया, वो करके दिखाया है। क्षेत्र में नाम है, किस तरह से सभी के चाहने वाले, के लिखा। बोलते, अरे बोलते जो करते, जुबां के हैं सच्चे, सबके दिलों में राज करे, बूढ़े हो या बच्चे, तभी तो लगते सभी को ये अच्छे, तभी तो लगते सभी को ये अच्छे, ओ तभी तो लगते सभी को ये अच्छे। अजब सिंह छंद घड़े न्यारे, सबकी आंखों के तारे, सबकी आंखों के तारे। ओ आज आए, आज आए, ओ आज आए बीच हमारे, सबकी आंखों के तारे, सबकी आंखों के तारे, अरे सबकी आंखों के तारे, सबकी आंखों के तारे, सबकी आंखों के तारे। और रे धोखा दे के परदेसी ने, और डाटा ना करते। बहुत अच्छे। और घर आए माणस के चरणे, काटा ना करते बावड़ी, काटा ना करते। धोखा दे के परदेसी ने भाई काटा ना करते। घर आए माणस के चरणे, काटा ना करते बावड़ी, काटा ना करते। और के? ओ छोरे! मैं भी जान गया, तू मन्ने हलाल करेगी। परदेसी की रकम लूट के रे अपना पेट भरेगी, अपना पेट भरेगी। देख मैं न्यू जानू मन्ने मार के, के तू पार तरेगी हो। अरे दो दिन छिक्के खा ले फिर भी रे भूखी रांड मरेगी, भूखी रांड मरेगी। देख बेईमाने ते हो, अरे बेईमाने ते पूरे कदे आई पाटा ना करते। घर आए माणस के चरणे, डाटा ना करते, डाटा ना करते। क्या बात है? और के? दौड़ के। क्या बात है भाई साहब की। ओहो। और प्रेमी साथियों, दूसरी बात के माध्यम से उस भटियारी को समझाना था, भटियारी, अगर किसी के साथ किसी ने बैठकर गद्दारी या कोई गलत बात की तो भगवान ने उसको कभी माफ नहीं किया। और दूसरी बात के माध्यम से समझाते हुए क्या बता दिया भला? क्या बता दिया भला? देख कीड़े पड़ पड़ है मरा करा, जो घात करे प्यारे का। सबते ज्यादा जुल्म बताया दया धर्म। अरे फिर पता लगे सै मीठे और खारे का, मीठे और खारे का। दिखे अमृत जाने जहर ने, हो। अरे अमृत जाने जहर ने बावली। खट्टा ना करते। खट्टा ए माणस केसर ने, डांटा ना करते बावली, डांटा ना करते। अरे क्या बात है भाई टीलू। देख रहे हैं भाई। जैसा कि सभी को पता है कि त्रेता युग में भगवान वाल्मीकि जी हुए थे। उन्होंने कितनी लूटपाट, छीना झपटी, मार काट करी थी, लेकिन जब पाप में शामिल होने की बात आई तो उनके घर वालों ने मना कर दिया, "भैया, हमें तो कहीं तो लाके दे, हमें कोई मतलब नहीं, तू भला करता है, बुरा करता है, हम तो सिर्फ इस लायक हैं, हमको तू लाके देता, हम खाते हैं।" तो मैं सभी से कहता हूं भाई, कभी किसी को लूटपाट चोरी से सच्चे मन से धन कमाना चाहिए। और तीसरी बात के अंदर माध्यम से क्या लिख दिया भला? कैसे लिखा? क्या बना भाई? हे रे त्रेता युग में है वाल्मीकि होके डाकू जो लुटेरे। पर धन के लोभी माणस न भाई मार काट कर घेरे, मार काट कर घेरे। एक दिन कहने लगे घर के, पाप बांट लो रे मेरे। अरे वो न्यू बोले, पाप पुण्य के ना साथी हम तेरे, ना साथी हम तेरे। दिख घर के लोग पाप का, अरे घर के लोग पाप का हिस्सा भाई बांटा ना करते। घर आए माणस केसर ने काटा ना करते बावली, काटा ना करते। आहा। क्या बात है भाई। ओ भाई। ओ छोरे। अरे गुरु मुंशी का ज्ञान सुनता, कान उरे न ल्या ले। अरे काया के सब पाप छूट जा भाई गंगा जी में नहा ले, गंगा जी में नहा ले। देखे उस घर जाना चाहिए से, जो करके मान बुला ले हो। अरे नाटण का मेरा धर्म नहीं, तेरा बालक भजन गवा ले, बालक भजन गवा ले। अरे सै गाने की हो, अरे सै गाने की कार दयाचंद भाई नाट्या ना करते। घर आए माणस केसर ने काटा ना करते बावली, काटा ना करते। रे धोखा दे के परदेसी ने भाई डाटा ना करते। घर आए माणस केसर ने काटा नरसी जी की। ओ छोरे! भाई कांपण लागी काया। अरे मन सामल ने टोटे में मेरा जिगर दुखाणा चाहया, जिगर दुखाणा चाहया। ओ, ओ, चिट्ठी पढ़ के नरसी जी की कांपण लागी काया। मन सामल ने टोटे में मेरा जिगर दुखाणा चाहया, जिगर दुखाणा चाहया। क्या बात है भाई? और के? और मन सामल, और मन सामल तेरे जैसे मेरे चिलम भरया करते थे। कर्जा की, अरे कर्जा की खातिर पगड़ी म्हारे पाया में धरते थे, पाया में धरते थे। अरे कई कई नौकर नोट संभाले बोरों में भरते थे। तेरे जैसे, अरे तेरे जैसे सेठ पास में बैठण से डरते थे, बैठण से डरते थे। कंगाली में हंसी करे परवाना लिख भिजवाया। मन सामल ने टोटे में मेरा जिगर दुखाणा चाहया, जिगर दुखाणा चाहया। क्या बात है? और साथियों, दूसरी बात में वो नरसी कहता कि बेटी हरनंदी, के कह देना उस मन सामल से जाकर के जो जो चीज इस चिट्ठी में लिखी है उसको एक एक करके गिण गिण कर पकड़ाएगा। और क्या बताया भला? कैसे लिखा है? बहुत अच्छा भाई। क्या बात है दिनेश जी की। कह देना, हाँ, हाँ। और कह देना मन सामल से नरसी हरगिज आवेगा। मेरे संग में, अरे मेरे संग में सावल सा बन के भाती आवेगा, बन के भाती आवेगा। अरे जो जो चीज लिखी चिट्ठी में गिण गिण के पकड़ावेगा। हीरे मोती, अरे हीरे मोती, कणी मणि पटड़े पे छलकावेगा, पटड़े पे छलकावेगा। ओ हो, ओ, उस मालिक श्री कृष्ण ने कितनों का यह खटाया। मन सामल ने टोटे में मेरा जिगर दुखाणा चाहया, जिगर दुखाणा चाहया। क्या बात है? और जी हाँ, हमारे आदरणीय योगेश जी, हाँ, योगेश जी बल्लभगढ़ से, चावला कॉलोनी से, वो 251 रुपए से इस रागणी को पे खुश होकर देते हैं, इस टीम का सम्मान करते हैं, उनके लिए बार बार धन्यवाद। और 10 रुपए भाई बावन, नाम तो नहीं बताया, वो देकर गए हैं, उनके लिए बार बार धन्यवाद। संत महात्मा सबकी सुणते, खोटी अकड़ी मंदी, खोटी अकड़ी मंदी। और धन के मद में अंधा हो रहा मन सांभल मेरा समधी। कह देणा भाई, कह देणा मेरी बेटी सै ना, ख्याल करे हरनंदी, ख्याल करे हरनंदी। ठीक टाइम पे आ लेगा जिसने यो जगत रचाया। हे मन सांभल नै टोटे में मेरा जिगर दुखाणा चाह्या, जिगर दुखाणा चाह्या। आहा, क्या बात है। भाई, क्या बात है इंदु की? ओके। ओके। और साथियों, लास्ट बात में वो नरसी कहता कि बेटी हरनंदी, बेशक मेरा टोटा है, बेशक मेरा टोटा है, पर तेरे मान और सम्मान में मैं कमी नहीं आने दूंगा। साथियों, किसने सत्य लिखा है, के समय खिलाए खेल मनुष्य रोता है, के समय खिलाए खेल मनुष्य रोता है, और उस नर से बड़ा बलवान समय होता है। साथियों, लास्ट बात में क्या बताया भला? कैसे लिखा? और बेशक टोटा, और बेशक टोटा घर मेरे, भाई बेशक टोटा घर मेरे, पर तेरा मान बढ़ाऊं। थोड़ी देर बैठ नाई के तोड़ के बथुआ ल्याऊं, हे तोड़ के बथुआ ल्याऊं। और तेरे सामी हरि नाम का ऐसा भोग लगाऊं, जो बन जागा, अरे जो बन जागा, सो दे दूंगा, नेग तेरा निमटाऊं, नेग तेरा निमटाऊं। हाँ, बिरमपाल ने सब कुछ पा लिया, बिरमपाल ने सब कुछ पा लिया, अरे सदा हरि गुण गाया। मन सांभल नै टोटे में मेरा जिगर दुखाणा चाह्या, जिगर दुखाणा चाह्या। चिट्ठी पढ़ के नरसी जी की कांपण लागी काया। मन सांभल नै टोटे में मेरा जिगर दुखाणा चाह्या, जिगर दुखाणा चाह्या। हे रे जाणा तीर जाणा, ओ मेरे गुरु धोरै जाणा। हे रे जाके ये बतलाणा हो चेले आलिए हो, जाके ये बतलाणा हो चेले आलिए। जाणा हो तीर जाणा हो मेरे गुरु धोरै जाणा। जाके ये बतलाणा हो चेले आलिए हो, जाके ये बतलाणा हो चेले आलिए। अरे बाबा भीषम हो, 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 हो। अरे बाबा भीषम द्रोणाचारी दोनों से प्रणाम कहिए, चरण छू के उन्हें बूढ़ों के कहानी तमाम कहिए। हो गए 13 साल मेरे तू ना दिल में आराम कहिए। हो गए 13 साल मेरे तू ना दिल में आराम कहिए। न्यू कहिए वो जिंदे पाछो मारा कोई वीर। बाणों में नहीं लाग्या, टूटा कोई तीर नहीं। गर्दन ऊंच कर लेंगे आज रात द्रौपदी का चीर नहीं। हो गर्दन ऊंची कर लेंगे आज द्रौपदी का चीर नहीं। उस दुर्योधन को लागे हेरा दूल्हा आज बना के, वे रातपुरी में कर उतरा ब्याह लिए। हो, हो, जाके ये बतलाना हो चेले आलिए। हो, जाके ये बतलाना हो चेले आलिए। और के? और मैं भी सुन लो, दूसरी बात के माध्यम से अर्जुन कहता है कि दादा, जो तुमने हमारे साथ गलत कार्य किए थे, वो आज एक एक मेरे हृदय के अंदर लिखे हुए। सज्जनों, किस प्रकार से नंबर 2 के माध्यम से कवि महोदय ने कैसे लिखा? मेरे दिल का अरे, मेरे दिल का कागज उनकी रे हरकतों से भरा हुआ। याद है मैं भूला नहीं, भीम जहर से मारा हुआ। वरना वे कलाकार मंदिर मेरी नजरों आगे फिरा हुआ। ए वरना वे कलाकार मंदिर मेरे नजरों आगे फिरा हुआ। ए बलते भुजवल फड़क रहे थे, नेत्रों में खून घणा, अनगिन शीश उड़ाए जा मेरा ठंडा ना जनून घणा। पांडवों की चक्की में आज कौरवों का चून घणा। पांडवों की चक्की में आज कौरवों का चून होना। वो मेरे सामने आवे हो घणी वार ना लगावे, आ के मुखड़ा दिखलावे जुलम अत ढालिए। हो, जाके ये बतलाना हो चेले आलिए। हो, जाके ये बतलाना हो चेले आलिए। क्या बात है भैया। ओहो। और के? तेरे आयु कमर रूपवती वारे कंवल नैन की जाई होगी। कर्ण दुशासन शकुनी नै न्यू मिलके बात रचाई होगी। दुर्योधन की बहू बने न्यू आके करी चढ़ाई होगी। दुर्योधन की बहू बने अज आके करी चढ़ाई होगी। न्यू बोला जब ब्याली मिले रास्ते में स्याप बैठा, पहले इसते जंग करो या तो वर्षों से चुपचाप बैठा। कंवल नैन की बेटी उत्तरा बन के अर्जुन बाप बैठा। कंवल नैन की बेटी उत्तरा बन के अर्जुन बाप बैठा। मेरे कैरो लगे थे भाई हो दुर्योधन बने जवाई। कह के सुस्ती छाई रे शस्त्र ठा लिए। हो, जाके ये बतलाना हो चेले आलिए। हो, जाके ये बतलाना हो चेले आलिए। सौ पुत्रों की गंधारी से कि आज कुंती पुत्र अर्जुन किसी प्रकार से बहकाने वाला नहीं है। किस प्रकार से नंबर 4 के माध्यम से कैसे लिखा? सभी चुकावेगा। हाड़ और मांस के मैं कौए चील जिमावेगा। हाँ, किसी के एक दो रांडे होए थारे सौ करके बैठावेगा। किसी के एक दो रांडे होए थारे सौ करके बैठावेगा। न्यू कहिए धमकाई लाख थारे इकला हाड़ बखेरेगा। भीष्म जी के स्याणेपण पे भर भर माटी गेरेगा। गुरु शरण दास तेरा ज्ञानी जय किरण करके कह सकेरेगा। गुरु शरण दास के जय किरण करके ज्ञान बखेरेगा। जब फेरेंगे वो माला रे भारी, सुन लेंगे नंद लाला। महाभारत का मतवाला राग तू गा लिए। हो, जाके ये बतलाना हो चेले आ लिए। हो, जाके ये बतलाना हो चेले आ लिए। जाना हो तीर जाना हो मेरे गुरु धोरै जाना। जाके ये बतलाना हो चेले आ लिए। हो, जाके ये बतलाना हो चेले आ लिए। हे रे देश धर्म और मानवता का, भाई जिसके घट में प्यार नहीं, इस दुनिया में उन लोगों को जीने का अधिकार नहीं। इस दुनिया में उन लोगों को जीने का अधिकार नहीं। देश धर्म और मानवता का, देश धर्म और मानवता का, जिसके घट में प्यार नहीं, इस दुनिया में उन लोगों को जीने का अधिकार नहीं। इस दुनिया में उन लोगों को जीने का अधिकार नहीं। और क्या बात है साजिंदों की। वादा करके वक्त अनाटा, वादा करके वक्त अनाटा, ऐसा साहूकार मरे, धन दौलत का लोभ करे, ऐसा खोटा रिश्तेदार मरे। ओ, धन दौलत का लोभ करे, ऐसा खोटा रिश्तेदार मरे। बहू बेटी ने बुरा तके, ऐसा आजकल का यार मरे। देश में रह के देश ने लूटे, ऐसे सब गद्दार मरे। देश में रह के देश ने लूटे, ऐसा सब गद्दार मरे। ओ चोर लुटेरे और गुंडों को, चोर लुटेरे और गुंडों को हो सकता उद्धार नहीं। इस दुनिया में उन लोगों को जीने का अधिकार नहीं। इस दुनिया में उन लोगों को जीने का अधिकार नहीं। ओ बैल मंडे सै तारणिया, बैल मंडे सै तारणिया, वा चुगलखोर बेईमान मरे। भगवा पहरे करे आशिकी, संत नीच शैतान मरे। भगवा ऐसा परपंची विद्वान मरे। तंत्र मंत्र से ठगने वाले आधुनिक भगवान मरे। तंत्र मंत्र से ठगने वाले आधुनिक भगवान मरे। अरे मजवाला के धन जोड़े, हाँ, मजवाला के धन जोड़े, उन सत्संग से सब काम नहीं। इस दुनिया में उन लोगों को जीने का अधिकार नहीं। इस दुनिया में उन लोगों को जीने का अधिकार नहीं। ओ, ओ, आ, आ, आ। क्या बात है। मीठा, मीठा। ओ बेटी वो मरनी अच्छी, हाँ, बेटी वो मरनी अच्छी, जो कुल के दाग लगावे से। बेटा वो मरना अच्छा जो मान पिता का ढावे से। बेटा वो मरना अच्छा जो मान पिता का ढावे से। ओ पति मरे जो ब्याही ने पी दारू रोज सतावे से। पत्नी वो मरनी अच्छी जो उठते ही रोवी जमावे से। पत्नी वो मरनी अच्छी जो उठते रोवी जमावे से। ओ बुड्ढे ठेरे वो मर जा, बुड्ढे ठेरे वो मर जा जो करे धर्म स्वीकार नहीं। इस दुनिया में उन लोगों को जीने का अधिकार नहीं। इस दुनिया में उन लोगों को जीने का अधिकार नहीं। क्या बात भाई। और लास्ट बात में कवि महोदय महागुरु जी ब्रह्मपाल नागर जी ने, क्योंकि कोई कवि होता तो वो लास्ट बात में निचोड़ कर देता है। और भला क्या बता दिया कि एक पड़ोस कैसा होना चाहिए, और क्या बता दिया। ओ रात दिना झगड़ा ठावे, हाँ, रात दिना झगड़ा ठावे, ऐसे मिट जा खोज पड़ोसी का। बहन के जाए, बहन के जाए ने मरवा दे, खोज मिटे ऐसी मौसी का। बहन के जाए ने मरवा दे, खोज मिटे ऐसी मौसी का। जाए तिलक बच्चे तरसे, के फायदा ऐसे धौंसी का। उदयवीर वो चेला ना जिसे सुबह नहीं संतोषी।